रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। और कश्मीर में उतरल मोरा यार मीरे सजानावा, कश्मीर में उतरल मोर माल टरी रे सजानावा, गोलिया चला बेदाना दान रे सजानावा, गोलिया चला बेदाना दान रे सजानावा, छीड़ल लड़ाई देखी फटे हमर सीनावा, छीड़ल लड़ाई देखी फटे हमर सीनावा, गोलिया चला बेदाना दान रे सजानावा, गोलिया चला बेदाना दान रे सजानावा। और हाले के शादी भइल बाटे पिया जिया हमार घबराता हो, टीवी पर न्यूज देखी के कन्फ्यूज भइल बारे हमर माथा हो, हाले के शादी भइल बाटे पिया जिया हमार घबराता हो, टीवी पर न्यूज देखी के कन्फ्यूज भइल बाटे हमर माथा हो, घर के गाड़ी जल्दी आजा कराना बहानावा, घर के गाड़ी जल्दी आजा कराना बहानावा, गोलिया चला बेदाना दान रे सजानावा, गोलिया चला बेदाना दान रे सजानावा। शांति माहौल होखे दराजा तब जई है अपना ड्यूटी पर, तब तक ले रखा ध्यान मोरा सैया धनिया के अपना ब्यूटी पर, शांति माहौल होखे दराजा तब जई है अपना ड्यूटी पर, तब तक ले रखा ध्यान मोरा सैया धनिया के अपना ब्यूटी पर, भूला सनटी माइकी हमर माने ना कहानावा, भूला सना सिंपू हमर माने ना कहानावा, गोलिया चला बेदाना दान रे